नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। अप्पमादो अमतपदं, पमादो मच्चु नो पदं, अप्पमत्ता न मीयन्ति, ये पमत्ता यथामता, ये पमत्ता यथामता। बोधि टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं बिज्याःपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका यानाच्वनागु जुलसा। थौं नं झीपिं बुद्धया जीवनोपयोगी सन्देशयात न्यनेकने यायेकथं, अले उपिं उपदेशयात न्हिथंया जीवनय् छुगु कथं छ्यलाबुला याना वनेगु व सोच अभिसोच सहित लय्‌लय्‌पत्तिकं, वाःवाःपत्तिकं गुगु धार्मिक ज्याझ्वः न्ह्याना वइच्वंगु खः। व हे अनुसारं थौं नं हाकनं छकः झीपिं मुनाच्वना। बुद्ध संवत् 2569, नेपाल संवत् 1145 दँ, विक्रम संवत् 2082 साल आश्विनया 14 गते, तदनुसार कछलाथ्व अष्टमी, महाअष्टमी, कुछिभय्‌या दिं खुन्हु झी थन मुनाच्वने धुनागु जुलसा। थौं छलपोलपिन्त सुरुवातय् हे धम्मपदया अप्रमाद वर्ग अन्तर्गत उल्लेख जुयाच्वंगु छपु महत्त्वपूर्ण गाथा न्ह्यब्वया। अप्पमादो अमतपदं, पमादो मच्चु नो पदं। अप्पमत्ता न मीयन्ति, ये पमत्ता यथामता। गुगु गाथा वास्तवय् थ्व अर्थय् नं महत्त्वपूर्ण गाथा खः। गुकिं झीत हर हमेसा सावधानीपूर्वक न्ह्याये लागि, सुझबुझ ढंगं न्ह्यानाच्वने निंतिं स्मृति, सम्प्रजन्यता, होशियारी, सजगता, सतर्कतायात कःघाना न्ह्याये लागि थुकिं झीत छुं न छुं कथं सुसूचित यानाच्वंगु दु। खला, थ्व ई मोहनी नखःया माहौल, दशैंमयया ई खः थ्व। सत्ययात कःघाना वनेगु, अहिंसायात कःघाना वनेमाःगु थ्व निगू पक्षयात नं झीसं सोच विचार याना वनेमाःगु अवस्था दु। यद्यपि अहिंसाया गुगु खँ वइ, उबलय् धाःसा बलियो खँ वइ, अले बलियोगु खँ वल धयागु खःसा हाकनं म्येत बलि, दुगुचित बलि, हँय्‌त बलि, सुइत बलि। भगवानं नं गुगु इलय् बलि, बलि धकाः शब्द ला वसपोलं नं छ्यला बिज्याः, तर वसपोलं छ्यला बिज्याःगु बलि सुइतं गःकीत मखु। सुयागुं ककुइ च्वंगु व हिन्हु मालाः हि तिन्न म्हुकेत मखु। सुं गुम्हं प्राणीयात गःकियाः इमिगु न्हाय्‌पं छकू छथाय्, न्यकू छम्हय्‌सित छथाय्, न्ह्यपं छम्हय्‌सित छकू, गय् यानाः व ब्वब्व थलाः भागबण्डा यायेगु, उकथं बलि बीगु व सोच बुद्ध शिक्षां झीत कनाच्वंगु मरु। बलि ला बलि, राजबलि नं बलि हे खः, अतिथि बलि नं बलि हे खः, देव बलि नं बलि हे खः। थुकथंयागु सोच तथागतं कना बिज्याइ। तर धायेत्यनागु छु लय् धइगु अवस्थाय् अहिंसात्मक रूपं झीपिं छुं नं कथंयागु धर्म संस्कृतियात कःघाना वने फुगु अवस्था, थुकियात निरन्तरता बी फुगु कथं न्ह्याथे दइगु खःसा ला व बांलाःगु सकारात्मक पक्ष हे जुइ। तर गुलिस्यां मन मच्वं धकाः हँय्छेउ वा दुगुछेउ वा मेयु बलि बियु मखु, भुइफसि जक चदंक ध्यनां पालासां, तुमा जक तया जूसां नं, खेँ जक ठ्याक्क च्वंसे च्वंथाय् पट्ट तछ्यानां जूसां नं, वा छगू वैकल्पिक रूपं तक नं झीत छु जुइ, गय् जुइ, हानं अपशकुन जुइ ला धइगु डर त्रास नं कःघाना च्वनाच्वनापिं झीपिं। चाहे झीगु कल कारखाना जु, जुजुं जुजुं साइकल चा, बाइसाइकल, मोटरसाइकल, गाडी थथे थेव ला लाइन लाइनय् तयाः हिमुका च्वनेगु व अवस्था थौंकन्हय् ला पाः जुल, कम जुजुं वनाच्वन। चाहे मनूतय्के चेतना बिस्तार बिस्तारं सुसूचित शिक्षा, बुद्ध शिक्षा, शान्ति शिक्षा, लिसे लिसें तुं कानुनी रूपं नं सचेतताया निंतिं गु पहल जुयाच्वंगु कारणं यानाः नं हिंसात्मक रूपं धर्म प्राप्ति जुइ धइगु व मानसिकता वास्तवय् थन झीसं खनाच्वना। वा हिंसा बलि प्रथा नं न्यूनीकरण जुजुं वनाच्वनागु नं खनाच्वना। चटक्क हे त्वःते मफुपिं नं दइ। झीसं स्वयेबलय् झीथाय् येँ जक थें च्वं, तर येँ नं पिहां वनेबलय् पिने पिने नं गु क्रूर ढंगं चटक्क ध्यनेगु कथं जक मखु, दाया दाया, पाला पाला, गन गन न्ह्याः अन अन पाला, रमय् जुइगु का, हाहा र हुहु, गुलि न्ह्यइपुका जुइगु, गुलिस्यां न्ह्यइपुकेगु, उकथं सास्ती यायेबलय् न्ह्यइपुका, उकिं हे गुलि धर्म प्राप्त जुइ थें ताय्का जुइपिं आः नं मरु मखु, दु। तर थुकी नं विचार विमर्श जुइमाल कि म्वाः। थुकी नं समीक्षात्मक रूपं न्ह्यायेमाल कि म्वाः, थ्व झीसं बांलाक क्वथीक गम्भीर जुयाः बिचाः यायेमाः। लिसे लिसें तुं राज्य सत्तां नं थुकी न्ह्यलं चाय्केमाः। नेपाःया संविधानं नं पशु अधिकारयात तकं सुनिश्चित जुइगु कथं गुलि नं धारा उपधारात सुनिश्चित याये धुंकूगु दु। उकियात बकयाः आः नं धर्मनिरपेक्ष अनुकूल कथं न्ह्यायेमाःगु थ्व देशय् राष्ट्रं अझ नं थःगु धुकुतिं गुगु बजेट रेड बुकय् उल्लेख यानाः का थन थुलि फ्यायेगु, अन उलि फ्यायेगु, फ्या ला फ्याइ। द्यःयात हिला म्हुकी, बिचरा द्यः नं छु नइ। बिचरा द्यःयाथाय् ला न्ह्यपं जक तिका थकी। बिचरा द्यःयाथाय् ला व गु सुनानं वां न्यानाः न्याये मफुगु, गु व निक्वः हे जक अन नकिमं तान थकी। न्ह्यपंया छकूचा लात्ता अन तिका थकी। बिचरा द्यः नं म्हगसय् क्यं वयाः ख्याः वःसा ला मस्यू, मखुसा ला नला वइ मखु। तर भाग थलीपिनि जितः छ्यं, जितः जव खव छु छु का, फुक्क फुक्क भागबण्डा। थासय् थासय् का, गनं सेनायागु गणय्, गनं द्यःया थासय्, शक्तिपीठय्, फलाना ढिस्का, थ्व फुक्कं छगू आलोचना यानाच्वनागु पक्ष सिकं नं थुकी समीक्षात्मक रूपं सम्बद्ध ख्यलं नं बिचाः यायेमाः, चाहे व स्थानीय निकाय धकाः धा, चाहे प्रदेश सरकार धकाः धा, चाहे नेपाल सरकार धकाः धा, आखिर थथे बिचाः विमर्श याना वने मफुतले राष्ट्र गुखेपाखे न्ह्याइ? छगू अज्याःगु ई थाई एयरवेज TG धकाः धाइ थौंकन्हय्। शान-ए-बानी धकाः रोयल नेपाल एयरलाइन्स धकाः उगु इलय् लिसे लिसें तुं ब्वःपिं खः। थाइल्यान्डय् ब्वःबलय् परित्राण पाठ यानाः सूत्रका जक चिनाः ब्वय्कूगु व फ्लाइटत थौं हजारौं हजार संसारभरि ब्वइच्वंगु दु। तर रोयल नेपाल एयरलाइन्स ग्वःगः दु? थ्व ल्हातिइ छप्तिं निप्तिं यानाः ल्याःखायेत तकं नं दु ला कि मरु? धायेत्यनागु छु लय् धइगु अवस्थाय् व सूत्रका चिनाः परित्राण पाठ यानाः जक थ्व जुइ, व जुइ धकाः जिं धायेत्यनागु सिकं नं आखिर हिंसा यानाः हे जक सुरक्षित जुइ, हिंसा यानाः जक अभिवृद्धि जुइ, समृद्धि जुइ ला कि मजुइ, थुके बिचाः यायेमाल। खला गुलिगुलिसिनं धाइ, सुं गुगुं इलय् नं व गाडी न्हू जू, पुलां जू, उइत नं इब्यः अनुसारं बलि बीमाः। अले जक थन छु जुइ कि घटना दुर्घटना जुइ मखु। नेपालय् घटना दुर्घटनायात झीसं ल्याःचाः उकियागु डेटा स्वल धयागु खःसा कयौं मनूत उकिं नं वनाच्वंगु दु। यदि बलि बीवं जक ठीक जुइगु खःसा छगः नं एक्सिडेन्ट मजुइमाःगु खः। गुलि व नं जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः छगू अज्याःगु झीसं घटनाक्रम नं लुमंके बहः जू कि थ्व इलय् ला पर्यटकत भचा कम हे जुइ। व हे वःसां नं गुलिं हिमालपाखे, थुखे शहरपाखे जुइबलय् ला नयेगु नसात्वँसा तकं अभाव जुयाच्वनी, फुक्क पसः बन्द बन्द जुयाच्वनी। अज्याःबलय् नं पर्यटकतय्‌सं व लँय् लांम्ह बद्द यानाः व गाडी अज्याःगुलिइ चाहिँ नि गः कियाः बलि बियाच्वंगु खनीबलय् वं छकः न्यन हं, थ्व छु यानागु थ्व? थपाय्‌सकं गः हे कियाः हि मुकाः, तिन्न हि मुकाः, छचाःखेरं अझ जवं छकः चाःहिकेगु, खवं छकः चाःहिकेगु, छु यानागु थ्व धाःबलय् थ्व ला धर्म यानागु, धर्म यानागु। वं नं छु धकाः धाल, ओहो, छिमिथाय् देशय् स्यानाः हे धर्म जुइगु खःसा अले छु यात कि पाप लाइ ल्या? स्यानाः धर्म लाइगु हिसाब खःसा छु यात पाप, छु याःसा पाप जुइ धकाः धाःबलय् अले म्हुतुइ धौ फिना च्वनेमाल। नाजवाफ जुइका च्वनेमाल। परिस्थिति थ्व बाखं थें च्वनी, थ्व घटनाक्रम थें च्वनी, तर आखिर झीपिं सकसिनं थ्व लुमंके माःगु खः। यानि कि हिंसा यानाः हिंसात्मक विधि व्यवहारं धर्म यानाः धर्म प्राप्ति जुइगु धात्थें खः ला कि मखु? खालि पुरातन सोचयात जक कःघानाः फादर टु सन धकाः परम्परावादी, अतिवादी जुयाः जक झीपिं न्ह्यःने च्वंतले हे अन खतिवाद नं वयाच्वनी। अय्‌जुयाः थुकथंयागु सोच नं परिवर्तन झीसं बिस्तार बिस्तारं यायेमाःगु दु। थुकी झीसं समीक्षात्मक रूपं गम्भीर जुयाः झीसं विचार विमर्श याना वनेमाःगु हे दु। गुलिगुलिस्यां मोहनी, दशैं छगू हे खः ला धकाः नं बहस यानाच्वनी, व स्थिति नं दु। नेवाःतय्‌सं मोहनी धकाः मानय् याइत सुनां मतिउ व हाकुगु सिन्हः झीसं ति, व मोहनी लगय् जुइगु कथंयागु व सिन्हः जुयाः, व हाकुगु सिन्हः मेमेबलय् ला झीसं कि मखुसा व हाकुगु व सिन्हः दय्‌के थें तुं मिखा फुसि तयेगु झीसं छु धाइ व किगु गाजल तये थें तुं तइगु, तर झीसं मोहनीबलय् व हाकु सिन्हः नं तीगु याइ मोहनी कथं। तर दशैं, बडा दशैं हनीपिसं देवीं दानवयात क्वथल, सिधय्‌कल धकाः थुकथंयागु सोच वास्तवय् बुद्ध शिक्षा अनुसारं झीसं विचार यायेगु खःसा झी दुने नं दानवीय प्रवृत्ति दु। झीके दुने नं रागं रञ्जित, द्वेषं दूषित, मोहं मुडित जुयाच्वनीगु व लकस दइच्वनी। बस थुकियात झीसं मदय्‌का छ्वयेगु थ्व का दानवयात झीसं मदय्‌केगु धाःगु, दानवीय प्रवृत्तियात झीसं हाकुतिना छ्वयेगु धाःगु वास्तवय् थ्व हे खः। अय्‌जुयाः गन थ्व दशैं मोहनीयागु प्रसंग वइ, अन झीसं सम्राट अशोकयात लुमंकेगु व ज्याखँ नं वइ। छगू पक्षकथं झीसं न्हाचः शब्द छ्यला थें तुं स्यात, त्यात, स्याक्व, त्याक्व। गुलि स्यात, गुलि स्याये फत, उलि त्यात धकाः धइगु गज्याःगु शब्द, गज्याःगु थुकियात चाहिँ झीसं छ्यलाबुला याना वनाच्वन, व थःगु थासय् दु। आः थ्व अपभ्रंश जुया वनीबलय् नं वनाच्वनी, व अवस्था दइच्वनी, तर मुख्य स्यानाः जक त्याइ मखु। सुइतं झीसं क्वथलाः जक, सुइतं गः कियाः जक, वा सिधासादा निमुखा जनतायात क्वथलेवं जक जिपिं चाहिँ नि अहं राज जुल, जिमिसं चाहिँ नि आः न्ह्याबलें राज याये फत धकाः धाये फुगु अवस्था नं मरु। चाहे राजनीतिक रूपं स्वःसां नं न्ह्याक्व हे दम्भ दुपिं, न्ह्याक्व हे धरहरा धस्वाः थें तुं जिपिं मयू धकाः धाःपिं नं गारंग र गुरुङ छकलं क्वदलीगु अवस्था झीसं भोगे यानाच्वनागु दु। धायेबलय् थ्व मनय् नं दइच्वनीगु राग, द्वेष, मोहरूपी दानवीयगु प्रवृत्ति दु, महिषासुर थें ज्याःगु प्रवृत्ति दु, उकियात देवी जुयाः क्वथलीगु कि, भाजु जुयाः क्वथलीगु कि, मय्जु जुयाः क्वथलीगु कि, भन्ते जुयाः क्वथलीगु कि, गुरुमां जुयाः क्वथलीगु कि, उपासक जुयाः क्वथलीगु कि, उपासिका जुयाः क्वथलीगु कि, छेँय् च्वनां क्वथलीगु कि, बुँइ वनां क्वथलीगु कि, पसलय् च्वनां क्वथलीगु कि, विहारय् च्वनां क्वथलीगु कि, आखिर क्वथलीगु ला मनया गुगु चाहिँ नि शत्रुवत व विधि व्यवहार गुकैत झीसं चित्त मल, मनया खिति धकाः धयाच्वन। वास्तवय् क्वथले माःगु चिज, क्वथले माःगु विधि व्यवहार थ्व हे खः। क्वथले मफइबलय् मनूया दुने नं जि मनू जक मखु, जि ला दानव थें जुइ, जिं फुक्कसितं सिधय्का छ्वये, जिं फुक्कसितं थःगु हे जक बसय् तये, मैं हूँ राज्य, I am the state धकाः धइगु थज्याःगु प्रवृत्ति मनूयाके वइ। वास्तवय् गुम्ह सम्राट अशोक भगवान तथागत शास्तायागु महापरिनिर्वाणं ल्यू 218 वर्ष ल्यूया व घटनाक्रम, यानि कि ईसापूर्व झीसं 300 वर्ष न्ह्यःयात जक झीसं स्वल धइगु खःसा सम्राट अशोक नं याउँक जुजु जुइम्ह मनू मखु। तर वइगु थःगु पाः नं मखु, झेल्ला याना जूसां नं सम्राट अशोक जुजु ला जुल, सम्राट ला जुल, तर सम्राट जुइ धुंकाः वं गुगु विचार याःगु खः, गुगु सम्राट अशोकं मनय् आकांक्षा तःगु खः, व जुइ, थ्व जुइ, छु छु नं जुइ, छु छु नं जुइ धकाः मतिइ तःगु। गुगु कलिंग युद्ध याना, व कलिंग युद्ध जूगु अवस्थाय् हिबा वल। ईसापूर्व 261 पाखे व कलिंग युद्धयात झीसं लुमंकल धकाः धइगु खःसा इतिहासय् छगू ग्यानापुसे च्वंगु व राज्य शक्ति, राज्य सत्ता हडपे याये निंतिं जूगु व हिंसात्मक व घटना थ्व नं छगू इतिहासय् लुमनाच्वनीगु, हुना मवनीगु घटना खःसा, आखिर उकथं हिबा वःगु व घटना सम्राट अशोकयात सम्राट ला दय्कल। व अशोक कालाशोकयात बिस्तार बिस्तारं राज्य सत्ता फुक्कं प्राप्त ला जुल, तर थुकिं यानाः न्ह्यः मवल, न्ह्यः मवल। अशान्त जुल सम्राट अशोक, लः बिना न्या छटपटे जुइ थें तुं छटपट जुल। थुकथंगु परिस्थिति सम्राट अशोकं नं ओहो, राज्य सत्ता सम्हाले यानाः, राज्य सत्ता प्राप्त यानाः जक धात्थेंगु व सुख शान्ति आत्मसात याये फइ धकाः धइगु ला थ्व नं फगत खँ जक जुल। थुकिं जक नं मखु, आखिर धात्थें माःगु ला इनर पिस, धात्थें माःगु ला अन्तस्करणया व सुख व शान्ति, आध्यात्मिक सुख संचेतना खः धकाः थुकथंगु विचार विमर्श जुयाच्वनीम्ह, उकी हे लीन जुयाच्वनीम्ह व अशोक, गुम्ह अशोकयात भगवान बुद्धया व उपदेश, गाथात्मक उपदेश, अप्पमादो अमतपदं धकाः धइगु गाथा कने निंतिं छम्ह बचा धिकःम्ह व मचाम्ह श्रामणेर निग्रोध, गुम्ह व निग्रोध धकाः धइम्ह सम्राट अशोकया हे गुम्ह राजकीय परिवारपिं बिस्युं वंपिं मध्ये छम्हय्सिया व मचा, गुम्हसित सःता हइगु व लुयात झीसं लुमंकेबलय् दिकदाक जुयाः राज्य सत्तां तसकं हे वितृष्णा पिज्वय्का च्वंच्वंम्ह व सम्राट व अशोक, गुम्हसिया नुगःयात शान्त दान्त याये निंतिं व बचा धिकःम्ह निग्रोध श्रामणेरयागु व पलाख्वाँय् भिक्षाटन वनाच्वंगु व इलय् हाकुसे च्वंगु व पात्र छगः ज्वनाः थःगु हे सुरय् वनाच्वंम्ह, एक सुरय् वनाच्वंम्ह गुम्हसिगु पलाखय् न भतिचा चुलबुल दु, न हरबराचा, न डर दु, न त्रास दु। तसकं शान्त सरोवर थें न्ह्यानाच्वंगु व स्वस्वं प्रभावित जुजुं अन्ततोगत्वा गुम्ह व श्रामणेर निग्रोधयात दरबारय् पदार्पण याकेगु ज्याखँ जुइ। गन अनुकूल जुइ अन च्वना बिज्याहुँ धाइबलय् तप्यंक सिंहासनय्, राजसिंहासनय् विराजमान जुइ। थुकिं नं छु सी दु कि व निग्रोधयाके नं छगू राजकीय हि, यानि कि रोयल फ्यामिली कथं न्ह्यानाच्वंगु कारणं यानाः वइत न डर दु, न त्रास दु, छुं नं मरु। गुबलय् न्यनेकने याइगु बुद्धया उपदेश, उबलय् वं कनीगु नं खः कि महाराज, आखिर मनूया जीवन धकाः धइगु सयौं वर्ष म्वाः, अय् यानाः म्वाः, थय् यानाः म्वाः। तर सयौं वर्ष म्वायेबलय् यदि बेहोसय् लात, बेहोसपूर्वक न्ह्यात धइगु खःसा असावधानीपूर्वक न्ह्याःगु व जीवनया मू मरु। तर घौ पलख हे जक म्वाःगु व जीवन, गन कि सचेतता दु, सावधानीपूर्वक न्ह्याये फुगु व अवस्था दु। गन कि स्मृति सम्प्रजन्यतय्त कःघानाः न्ह्याये फुगु अवस्था दु। व जीवनयागु मू आपाः दु महाराज, व जीवनयागु मू आपाः दु। थुकथंयागु बुद्धया व शान्तिपूर्ण सन्देश उपदेशं सम्राट अशोकयागु हृदय परिवर्तन जुल। सम्राट अशोकयागु नुगः रूपी च्यानाच्वंगु गुगु मैन मत दु, व नाल। नाया वनेवं तिनि उबलय् सम्राट अशोक आः सम्राट अशोक जक मखु, धर्माशोक जुइया निंतिं लुखा दुहां चाइ। व हे धर्माशोक जूम्ह गुम्ह सम्राट अशोकं तथागत शास्तायागु शिष्य परम्परा, वसपोलयागु धर्म परम्परायात न्यनेकने याये निंतिं उबलय् थःत छम्ह महान, उबलय् छम्ह तथागत शास्ताया शिष्य रूपय् न्ह्यानाच्वंपिं शिष्यपिं हला, गुगु सम्राट अशोकं थःगु हृदय परिवर्तनं ल्यू, थःत परिवर्तन याये निंतिं लिपा स्वंगूगु धर्म संगायना पाटलिपुत्रय् गुगु जुल। उकिया निंतिं तकं मोग्गलिपुत्त तिस्स थेर थें ज्याःम्ह गुरु प्राप्त यानां काल। अले धर्माशोक जुयाः न्ह्याःबलय् स्वयं अशोक सम्राट, अशोक द ग्रेटया रूपय् म्हसीका दुम्ह सम्राट अशोकं थः काय् म्ह्याय् छम्ह महेन्द्र, छम्ह संघमित्ता लगायत मेमेपिं सःपिं थूपिं शिष्यपिन्त धर्म प्रचार प्रसार निंतिं थासं थासय् छ्वल। महेन्द्र ला श्रीलंका थ्यन, संघमित्ता श्रीलंका थ्यन। लिसेलिसें तुं उबलय् झीगु नेपाःपाखे नं अय् धइगु गुगु हिमवन्त प्रदेश धकाः धाइ, मज्झिम थेरयात थुखेपाखे छ्वयाहल। थासं थासय् छ्वःपिं इमिपाखें धर्मया प्रचार प्रसार जुल। 82,000, 84,000 धर्मस्कन्धयात प्रतिनिधित्व पात्र कथं चैत्य निर्माण यानाः वा त्रिपिटकयात धम्म शिक्षा प्रचार प्रसारया निंतिं, सम्प्रेषणया निंतिं तःधंगु योगदान धर्माशोक जूम्ह, धर्म राजा कथं म्हसीका दुम्ह सम्राट अशोकपाखें जुल। अले व हे सम्राट अशोकं गुगु कलिंग युद्ध उकी सफल जुइ धुंकाः हृदय परिवर्तनं ल्यू शस्त्र अस्त्र परित्याग यात धकाः थुकथंयागु विजया, शुभ विजया, विजया दशमीयात थुकथनं सम्राट अशोकयात लुमंकेगु कथं झीसं लुमंकेगु यानाच्वनासा आखिर थ्व फुक्क खँ झीसं न्यनेकने यानाच्वनागु धकाः धइगु अशोकं नं आखिर हिंसायात बकाल, हिंसां व न्ह्यःने वल, हि भ्याःगु ल्हाः ज्वनाः न्ह्यःने वःम्ह खःसां गुबलय् वं थःत हृदय परिवर्तन याये निंतिं व सक्षम जुल। उबलय् तिनि बुद्ध शिक्षायात प्राप्त याये निंतिं ह्वःताः चूलाःगु व अवस्थाय् थ्यन। धायेबलय् सम्राट अशोक गुम्हसिगु धम्मयात्रा नेपालय् बुद्ध जन्मभूमि लुम्बिनी तक थ्यन। अले लुम्बिनी थ्यंबलय् हिदभगवं जातेति लुम्बिनी गामे धकाः थुकथं भगवान तथागत शास्तायागु जन्मस्थान, जन्मभूमि थ्व लुम्बिनी खः धकाः 90 वटा 90गः गुगु आखः ब्रह्मलिपिं उत्कीर्ण याकेगु ज्याखँ जुल। अशोक स्तम्भाभिलेख तयेगु ज्याखँ जुल। वास्तवय् थौं उकियात आधार कयाः झीसं बुद्ध जन्मभूमि राष्ट्र नेपाल धकाः संसारय् झीसं न्हाय् धस्वाका च्वने फत। झीसं थःगु गौरव गाथायात निरन्तरता बी फत। धायेबलय् अशोकयात लुमंकेगु कथं जू, देवी दानवयात क्वथःगु कथं जू, महिषासुरयात अन्त्य याःगु कथं जू, आखिर थ्व नखः, थ्व मोहनी, थ्व दशैंपाखें झीसं सन्देश प्रवाह यानाः न्ह्यायेगु धकाः धइगु छगू आत्मीयता बढे याना वनेगु, भावनात्मक स्वापूयात झीसं बढे यायेगु खः, पारिवारिक सुख शान्तियात झीसं कःघायेगु खः, सामाजिक सुव्यवस्थायात झीसं निरन्तरता बीया निंतिं खः, सामाजिक न्याययात झीसं सुनिश्चितताया निंतिं पहल याये निंतिं खः। राज्य व्यवस्थां नं थःम्हं यायेमाःगु कर्तव्य सुशासनयात कःघानाः, गुड गभर्नेन्सयात कःघानाः न्ह्याये निंतिं थुकथंयागु धर्म व संस्कृतिं बियाच्वंगु सन्देशयात कःघानाः वने फत धयागु खःसा थ्व सकारात्मक सन्देश बीगु थ्व नखः जुल, थ्व चखः जुल। अले व मोहनी, मोहनी कथं न्ह्यानाच्वनीगु जुलसा थ्व मोहनी गुबलें बहनी मजुइमा धकाः धइगु नं झीसं थुकियात छगू सकारात्मक सन्देशयात कःघाये फइगु व अवस्था दइच्वनी। थुकथं मोहनी, नखः वा दशैं न्ह्यागु हे कथं झीसं धइच्वनागु जूसां नं आखिर सारया रूपय् झीसं थुइका वनेगु धकाः धइगु थन सुनानं दानवं महिषासुरं गुगु तहल्का मचय् यानाः फुक्कसितं त्राहिमाम याइगु कथंयागु विधि व्यवहार सुनानं याये मज्यू। जिं नं याये मज्यू, छिकपिन्सं याये मज्यू, झी सुनानं याये मज्यू। राज्यय् च्वंपिन्सं नं याये मज्यू। मखु, जिपिं ल्याय्म्ह ल्यासे तिनि, जिमिके जोस जाँगर दु धाइपिन्सं नं याये मज्यू। सुं गुम्हसिनं नं गुगु अराजकतावादी व प्रवृत्तियात न्ह्यब्वयेगु व ज्याखँय् अन संयमता धाःसा अपनय् यायेमाः। व संयमतायागु कारणं यानाः गुलिखय् ज्या द्वनाच्वंगु ज्याखँयात नं झीसं सम्झौता यायां उकियात हाकनं मिलय् याना वने फुगु अवस्था दइ। अय्‌जुयाः थ्व नखः, थ्व चखलं झीत थज्याःगु सन्देश बियाच्वंगु दु कि झीपिं मिलय् जुइमाल, झीपिं झीके छगू सौहार्दपूर्ण वातावरण लकसय् न्ह्याये फुपिं जुइ फय्‌केमाल। झीपिं थःथःगु दम्भ ज्वनाः जक मान अभिमानं चूर जुयाः न्ह्याये मजिल। थुकियात झीसं रिभ्यू यानाः थःगु जीवनयात परिमार्जन व परिष्कृत याना वने फुगु अवस्था दयेमाः। अले हाकनं कुट छु हला, थुकथं थुकथंयागु व हिंसात्मक प्रवृत्तियात जक झीसं कःघानाः निषेध यायेगु, थः विरोधीत सखाप यायेगु, इमित चाहिँ नि ह्रास नाश जुइक मदय्‌का छ्वयेगु थथे व प्रवृत्ति झीके दइच्वंतले हे थ्व राष्ट्रय् दीगु शान्ति दइ ला कि मदइ, थ्व अहम प्रश्न खः। थुकथंयागु अहम प्रश्नय् नं झीसं समीक्षा याना वने निंतिं नं वास्तवय् थुकथंयागु मोहनी नं झीत सकारात्मक सन्देश ह्वलाच्वंगु व अवस्था दइच्वनी। थुकथं छलपोल छिकपिं झीसं नं थ्व मोहनीयात छगू सकारात्मक सन्देश प्राप्त जुइगु, पारिवारिक सुख शान्ति, सामाजिक व्यवस्थापन, राज्यय् नं सुख शान्ति, अले झी सकसिनं नं मन याउँकाः याउँक न्ह्यः वय्‌के फुपिं जुयाः न्ह्याये निंतिं, न्ह्याये लागि थथःपिनिपाखें प्रतिबद्धता सहित यायेमाःगु कर्तव्य धर्मयात नं पालन, परिपालन याना वने फुगु व अवस्था दयेमा धकाः नं सकसितं हे सुखी, निरोगी, आयु, आरोग्य कामना सहित देशय् नं शान्ति जुइमा, छुं नं कथंयागु भय, विघ्न, बाधा रहित कथं न्ह्याये फुपिं जुइ फयेमा धकाः दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित शोको रोगो विनश्यतु मैत्री कामना सहित थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्‌के। सकसितं साधुवाद। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया।